नमस्कार, गुड मार्निंग साथियो, में बलविंदर सिंह। अज्ज गल्ल करगा अपनी पंचायत, पंचायत चिगला बलोता दी। साढ़ी पंचायत दे अंडर जेह्के बी कम्म होआ 'रदे न, ओह् स्हेई तरीके कन्नै नेईं होआ 'रदे न। में चाह्न्नां कि इ'नें कम्में दी जांच पड़ताल होऐ। जेह्कियां बी सरकार तरफा स्कीमां आवा 'रदियां न, ओह् गरीबें तक, आम लोकें तक नेईं पुज्जा 'रदियां न। कोई बी कम्म होंदा, ओह् स्हेई तरीके कन्नै नेईं होआ 'रदा ऐ। जि'यां कि पानी दियां टैंकियां बनियां न जां बाथरूम बना 'रदे न। हून इक बाथरूम आए दा, सरकार 2.5-3 लक्ख रपेआ उस बाथरूम आस्तै देआ 'रदी ऐ। और ओह् बाथरूम बनना हा जित्थें ज्यादा लोक बगैरा औन जान ऐ लोकें दा, जां पब्लिक प्लेस ऐ। लेकिन बड़े अफसोस दी गल्ल ऐ, ओह् बाथरूम जेह्का बना 'रदा ऐ, ओह् सरपंच साह्ब अपने घर बना 'रदे न, घर दे कन्नै गै बना 'रदे न। में चाह्न्नां कि एह्दी पूरी इंक्वायरी होना चाहिदी। इस किस्म दे जेह्के बी कम्म होआ 'रदे न, एह् कम्म बंद होना चाहिदे। और कम्म जित्थें डिजर्व करदे, जेह्की जगह डिजर्व करदी ऐ, जित्थें पब्लिक प्लेस ऐ, लोकें दी ज्यादा आओजाई ऐ, उ'नें जगहें एह् चीजां बनना चाहिदियां। साढ़ी पंचायत बच्चें आस्तै स्पोर्ट्स ग्राउंड निं ऐ। मेरी पंचायत एडमिनिस्ट्रेशन दे अग्गें बी रिक्वेस्ट ऐ कि जल्दी कोला जल्दी बच्चें दे खेलने आस्तै इक ग्राउंड बनाई जा। में चाह्न्नां कि साढ़े ग्रांऽ दे नौजवान यूथ ऐ जेह्का, उ'नें कोई परेशानी निं होऐ। और में गर्व कन्नै गलाना, अगर साढ़े ग्रांऽ च बच्चें आस्तै खेलने दी फैसिलिटी होऐ, ते अपने ग्रांऽ दा नांऽ तां रोशन करदे गै करदे, ग्रांऽ दे कन्नै कन्नै अपनी तसील, स्टेट और अपने देश दा नांऽ बी रोशन करदे न। लेकिन उ'नें बच्चें गी कोई खेलने दा मौका नेईं मिलदा ऐ, क्योंकि खेलने दी ऐसी कोई फैसिलिटी निं ऐ, ग्राउंड बगैरा कोई निं ऐ। और मेरी साथियें अग्गें गुजारिश ऐ कि अग्गें बी इलैक्शनां औनियां न, कैंडिडेट ओह् चुनेओ जेह्के लोकें दे कम्म करग, आम जनता दे कम्म करग, गरीब लोकें दी सुनाई होग। एह् निं ऐ कि कैंडिडेट उसी नेईं चुनदे कि सिर्फ और सिर्फ अपने घर गै भरग। कोई बी कम्म होग, कोई बी गौरमेंट दी स्कीम औग, अपने घर गै ओह् स्कीमां बनाग। कैंडिडेट ओह् चुनेओ जेह्की 24 घैंटे लोकें दी सेवा करग, लोकें आस्तै कम्म करग, आम जनता आस्तै कम्म करग। क्योंकि एह् सरपैंची अज्ज कुसै च ऐ, कल कुसै च होनी ऐ। एह् पब्लिक डिसाइड करदी ऐ, जनता डिसाइड करदी ऐ। लेकिन अगर जनता जेह्का नुमाइंदा चुनदी ऐ, तां उस नुमाइंदे बी सोचना चाहिदा कि में लोकें दा कम्म करना, ना कि अपना घर बनाना। जै हिंद, जै भारत।